अगर हमरा खुशी से तोहरा इतना तकलीफ होता तो अपना हाथ से जहर देता हमरा के, खा के मर जाए। बाकी हमरा चलते हमरा होके वाला पति पे जानलेवा हमला गलत बा केसारी जी। आज तू अपना स्वार्थ के चलते इतना नीचे गिर गईला कि हमारे सुहाग के मिटावे पे तुल गईला। चुप! खेसारी के घर में आके खेसारी के सामने ऊंचा आवाज में बात करे का तो हिम्मत कैसे भइला? और हाँ, फालतू लोगन के फालतू बात सुने के हमके कौनो शौक नहीं खे। हाँ केसारी जी, सही बात बा। फालतू लोगन के फालतू बात। अच्छा भाई, भगवान हमार जीवन बचा ले। सही वक्त पर तोरा जैसे घटिया गिरल इंसान के साथ हमार जीवन बर्बाद होके से बच गई। खेसारी, हमके बड़ा नाज रहल अपन बेटा पे, बाकी आज तोहारी नीच हरकत देख के जीते जी मर गईली। भगवान भी तोहके ई गलती खातिर कबो माफ ना करी है। और हम ही ना जानत रहली कि दूसरा के दिल पे राज करे वाला आदमी के दिल इतना काला बा, विचार इतना नीच बा। चल गाड़ी स्टार्ट। अरे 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 बाप रे बाप, इतना बड़का गायक हमारा घर है। कहाँ बैठाई, कहाँ उठाई कुछ? हम यहाँ बैठे का दिन की है तो उससे कुछ बात करे के बा हमरा से। अब काम का बात तो पहले काम का बात चालू हो जाए। चल चल बैठी बैठी। आप बताएं का बात बा? तो के मुन्ना चाहिए ना? चाहे वो ससुरा के तपन हाथ से मारे खातिर एक एक पल तक पता नहीं, लेकिन भगवानो पता न जाने कौन मिट्टी का बनौले बाड़े। ससुरा हमार हाथे मेरी कहवत आजो आजो बच गई। उन्हें एक इंसान मूसा मर के। तो के मुन्ना चाहिए और हमके काजल। हाँ, तू हमारा के मुन्ना देता, काजल का साथ खंडाल लिया के तो हर पैर में पटक दे। ओकरा खातिर तो के एगो काम करे के पड़ी। तैयार बानी, हम हर काम करे खातिर तैयार बानी। बोली बोली का करे के बाबरा के? ओकरा खातिर तो के एगो हमार प्रोग्राम करावे के पड़ी और ओमे काजल के बुलावे के पड़ी। लेकिन ध्यान रहे, काजल की बात पता ना चले कि चाहे कि ऊपर प्रोग्राम हमरा संगेगा होता रही। प्रोग्राम तैयार बानी? हम प्रोग्राम का ओकरा के मारे खातिर महायज्ञ भी करे खातिर तैयार बानी। लेकिन गणित सेट कैसे होके? है नहीं?